सकल न्यंमि पासापिन्त ज्वजलपा। थौंया ज्याझ्वलय् सकसित लसकुस दु। नापं न्ह्यःने थ्यनाच्वंगु स्वन्ति नखः व नेपाल संवत् 1144 या लसताय् सकल न्यंमिपिं नापं सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछायाच्वना। थौंया 131गू नेवाः म्ये ज्वः ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने वये धुन। थौं नेपाल संवत् 1143 कौलागा त्रयोदशी खः, अथे धइगु 2080 साल कार्तिक महिनाया 25 गते सञ्चरबार। थौंया 131गू नेवाः म्ये ज्वलय् न्यंमिपिनि प्रतिक्रिया नाप साहित्यकार केदार श्रेष्ठया टिप्स नाप थीथी म्ये व छकू निकू उगु थुगु नं दु। मोहनी धुंकाः वइगु तःजिगु नखः स्वन्ति खः। थ्वयात क्वःपुजा, खिचापुजा, लक्ष्मीपुजा, म्हपुजा व किजापुजा कथं न्यान्हु हनीगुलिं यमपञ्चक धकाः नं धया वयाच्वन। तर नेवाःतय्सं धाःसा लक्ष्मीपुजा, म्हपुजा व किजापुजा स्वन्हु तःजिक हनीगु स्वन्हुया तिथि जुयाः स्वन्ति धाल धाइपिं नं दु। पुलांगु खँ खः, न्ह्याम्हय्सिनं धाःसां व हे पाय्छि थें च्वनी। तर छुं दशकंनिसें स्वन्ति झाः नेवाःतय्सं नेपाल संवत्‌या न्हूदँ कथं तःजिक हनीगु याना वयाच्वंगु दु। न्हापा तिथि कथं नेपाःया नखलचखल हनीगु खः। थ्व हे कथं थ्व नेपाल संवत्‌या न्हापांगु न्हि धइगु कछलाथ्व पारु खः। थ्वयात परम्परागत भाषां कार्तिक शुक्ल प्रतिपदा नं धायेगु याः। थ्व प्रतिपदा अर्थात् पारुयात नेपाल संवत्‌या न्हूदँ कथं हनीगु प्रचलन उबलय् मदु। नेपाल संवत्‌या न्हापांगु न्हियात न्हूदँ कथं हनेमाः धकाः दक्वसिबय् न्हापां च्वयाः सःतःम्ह जगतमान वैद्य धाःम्ह धर्मादित्य धर्माचार्य खः। वय्कलं थःगु बुद्ध धर्म नांगु पत्रिकाय् थ्व खँ उल्लेख यानातःगु दु। थनं लिपा तिनि नेवाःतय्सं नेपाल संवत्‌या न्हूदँ हने सःगु धइगु चाहिँ सी दु। थौं थ्व बारे मदये धुंकूम्ह हनेबहःम्ह सत्यमोहन जोशीया न्हूदँया प्रसंग शीर्षकया च्वसुया सार संक्षेप ब्वनेत्यना। कलकत्ताय् च्वनाः प्रेमबहादुर कसाःजुं नीस्वनातःगु च्वसुपासा नेपालय् दुहां वये धुंकाः दकलय् न्हापां कछलाथ्व पारु खुन्हु नेपाल संवत्‌या न्हूदँ हनीगु न्हूगु परम्परा न्ह्याकूगु जुल। नेपाःया थीथी नगमाय् शंखधरकृत नेपाल संवत् तथा नेपाल देशीय संवत् धकाः च्वयातःसां थीथी वंशावलीइ शंखधर साख्वाःजुं त्यासा पुलाः न्हूगु संवत् नीस्वना वन धकाः च्वयातःसां न्हूदँ हनीगु संस्थागत प्रचार प्रसार व चलन खने मदुगु जुल। नेपाल संवत्‌यात कयाः गुलि नं व्यापक चर्चा परिचर्चा जुल, उकिया मूलगु श्रेय भाषा निभाः प्रेमबहादुर कसाःजुं नीस्वनातःगु च्वसुपासा संस्थायात वनी। अले च्वसुपासां हे दकलय् न्हापां रेडियो नेपालय् नेपाल भाषां कछलाथ्व पारु खुन्हु नेपाल संवत्‌या न्हूदँया लसताय् नेपाल संवत्‌यागु राष्ट्रिय महत्व न्ह्यब्वयाः न्हूदँया सांस्कृतिक ज्याझ्वः न्ह्यब्वःगु खः। वाद्य कलाकारतय्त रेडियो नेपालय् ब्वना यंकाः ब्वये पुइकाः क्वंचा खीथाकाः धनाश्री रागय् जति तालय् न्हूदँ क्यनेवं हालीगु ऋतुगत म्ये हाय्कूगु खः। गुगु म्ये धुन व म्येग्वः थथे खः, ए नारायण जु गुँया शीर्ष रसन बिज्याक। थौंया द्यःल्हाय् म्ये थ्व हे जुल। थ्व म्ये हालातःम्ह नांजाःम्ह योगेश वैद्य खः। संगीत संयोजन यानातःम्ह कान्छा बुद्ध बज्राचार्य, लय् चाहिँ नि लोकलय् धनाश्री हे जुल। न्यनादिल, स्वन्ति झाः हालीगु धनाश्री लसय् सिनातःगु छपु ऋतुमि नाप सत्यमोहन जोशीं नेपाल सम्बतया बारे च्वयातःगु बचा हाकुगु च्वसु हे सारसंक्षेप। थ्व च्वसु नियमित नियमि मदनमान राजभण्डारीया इनापय् न्ह्यब्वइगु जुल। थ्व धुंकाः वंगु 135कःगु नेवाः म्हिगः न्यनाः लाइक नाप थीथी कमेन्ट व थीथी कथंया स्टिकर छ्वयाहयादीपिनिगु नांपनि दकलय् न्हापां सुदेश शिलाकार, रमेश कपाली, रवि जोशी, राजु सिक्राकार, विद्या प्रधान परिवार, रत्नमाया जोशी, दिक्पाल कायस्थ, माणिक शाक्य, रेशव जोशी, किरण खड्गी, गीता खड्गी, रत्नमाया घुलु, हरिशेष व रवि जोशी। थथे वंगु ज्याझ्वः सेयर यानादीपिं राकेश महर्जन, जयप्रकाश शाक्य, हरिशेष, निता मानन्धर, राजु सिक्राकार, सुदेश शिलाकार, मदनमान राजभण्डारी, नरेश श्रेष्ठ, नरेश यम श्रेष्ठ, छत्रराज बज्राचार्य व रमेश कपाली खः। रमेश कपालीजुं चाहिँ नि वंगु ज्याझ्वः चाहिँ नि 21 ग्रुपय् सेयर यानादीगु जुल। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट, थीथी स्टिकर नाप ज्याझ्वः सेयर यानादीपिं सकल नियमित पासापिन्त यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। लिपा नं थथे हे सहभागी दइ धइगु मनंतुनाच्वना। आः थ्व धुंकाः कमेन्ट ब्वनेगु स्वये। दकलय् न्हापांगु कमेन्ट दु ब्रह्मदेव श्रेष्ठ, वय्कलं थुकथं च्वयादिल, ज्वजलपा शान्तराजजु, भिं सुथ, नेवाः म्हिगः ल्याः 130या लागि छपिन्त आपालं आपाः सुभाय् धकाः च्वयादिल। थथे हे राजेन्द्र बी श्रेष्ठजुं भिं सुथ ज्वजलपा शान्तराजजु धयादी थें तुं अमृत स्थापितजुं ज्वजलपा न्हूदँया सकसित भिं जुइमा धकाः भिन्तुना देछायाच्वना धकाः च्वयादिल। थथे हे हरिकृष्ण बिन्तुकारजुं नमस्ते स्वन्ति नखः न्हूदँया भिन्तुना धकाः धयादी थें रेशव जोशीजुं नं नमस्ते स्वन्ति नखः व न्हूदँया भिन्तुना धकाः च्वयादीगु जुल। सुमन तुलाधरजुं ज्वजलपा शान्तराजजु, जिगु लसय् पासा रमेश कपालीजुया रचनाय्, अथे हे पासा जीवित जल्मीजुया संगीत संयोजनय् पासा राजु सिक्राकारजुं हालादीगु न्हूगु म्ये ल्यासे जुयाः छ वःलिसे जितः न्वति थाकु चाल बहलया म्ये हाय्कादीगुलिं दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। नापं आः वयेत्यंगु नेपाल सम्बत 1144 न्हूदँया सकल नेवाः म्हिगः न्यनाच्वनादीपिं सकसित भिन्तुना सुभाय्, जय मांभाय् धकाः च्वयादीगु जुल। थथे हे मेम्ह किरण खड्गीजुं ज्वजलपा दाजु, झीगु तःजिगु स्वन्ति नखः नापं नेपाल सम्बत 1144 न्हूदँया लसताय् हनेबहःम्ह ज्याझ्वः न्ह्याक्वःमि दाजु नापं सकल नियमित पासापिं, सकल नेपाःमिपिन्त आपालं आपाः भिन्तुना। नापं न्हूदँया म्ये छपु सकल नियमित पासापिन्त न्यंकाच्वना। लिपांगु इलय् मोहनीया मालश्री धुन थें तुं स्वन्ति नखःया धनाश्री धुन छपु नं न्यंकादीत इनाप याना धकाः किरण खड्गीजुं च्वयादीगु जुल। खड्गी भाजु, छिगु इनाप कथं धनाश्री धुन चाहिँ ज्वना वया। थ्व धनाश्री धुनया बारे छत्वाःचा परिचय थुकथं बी। थ्व धनाश्री धुन निगू शब्द धन व श्री मिले जुयाः दय्कातःगु शब्द खः। थुकिया अर्थ धनया द्यः अर्थात् लक्ष्मी धाःगु जुल। धनाश्री 12 गू धुन मध्ये छगू मू धुन खः। 12 गू धुनया सिर्जना यक्व न्ह्यः हे नेवाःतय्सं यानातये धुंकूगु खनेदु। थ्व धनाश्री धुन कार्तिक व मंसिरं नेवाःतय्सं बुँबालि दुकाये धुंकाः थाइगु व हालीगु म्ये खः। थ्व धुन नेवाः समाजय् आः नं उलि हे लोकं ह्वानाच्वंगु दःसां मालश्री, बसन्त, फागु, सिनाज्याया धुन स्वयाः म्हो जक प्रचारय् वयाच्वंगु दु। आः थ्व हे धुनया चाहिँ छपु धुन न्यनादिसँ। थ्व हाय्केत्यनागु धुन यलय् च्वंम्ह फिरोज बज्राचार्य कोटलय् थ्व हे धनाश्री धुनयात न्हूकथं रेकर्ड यानातःगु पति धुन खः। थ्व धुन चाहिँ न्यनादिसँ। थुकिया चाहिँ नि खिं थानातःम्ह सुरेश राज बज्राचार्य, बाँसुरी पुयातःम्ह रमण महर्जन, भायोलिन मिलन तण्डुकार, सरोद थानातःम्ह फिरोज बज्राचार्य, ताः थानातःम्ह विपु श्रेष्ठ, बबुचा थानाच्वंम्ह बासु श्रेष्ठ खः। न्यनादिसँ धनाश्री धुन। धनाश्री लसय् धुंकाः आः हाकनं कमेन्ट ब्वनेगु स्वाकाः यंके। न्ह्यःने वयाच्वंगु कमेन्ट दु चिरण मानन्धर। वय्‌कलं थुकथं च्वयादीगु दु। स्वात्तय् ख्वाउँ बरय् जूगु चाल मनूतय्‌सं, थुकी ह्वात्तय् नियमि बरय् जूगु जिं चाल। चिकुलां हाःचिकु जुइ हे माः थ्वयागु धर्म, नेवाः मिजः स्वइत नेवालं सीके हे माः। सुर्द्यः लुल न्ह्यलं चाय्‌का मस्वःसा व्यर्थ, सञ्चरबार शान्तराजयात मन्यंसा जीवन व्यर्थ। थथे कवितात्मक चाहिँ नि कमेन्ट च्वयादीम्ह चिरण मानन्धर जु। थुलि जिगु चाहिँ नि ज्याझ्वःयात च्वछायादीगुलिं छितः जिगु यक्व यक्व सुभाय् दु। आः थ्व धुंकाः चाहिँ नि रोशन साय्‌मिजुया चाहिँ नि कमेन्ट दु, वय्‌कलं थुकथं च्वयादिल। यक्व लिपा नेवाः मिजः न्यना, ओहो, 130कःगु नेवाः मिजः थ्यने धुंकल। थ्व छगू लसताया खँ जुल, आपालं भिन्तुना शान्तराज दाजुत। अले थ्व ज्याझ्वः न्यनेबलय् आपालं नेवाः ख्यःया भाषा, साहित्य, म्ये च्वमि, म्ये हाःमि, लय् च्यूमि नाप नेवाः खँग्वः न्यने दइगु, सीके दइगु जितः ताः। अले नेवाः म्ये न्हूगु पुलांगु नं न्यने दइगु धकाः वय्‌कलं च्वयादीगु जुल। मदनमान राजभण्डारीजुं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तराजजु, मिजः 129 नं पूवंके न्यना, अले मोहनीया तपं ज्याझ्वः नं न्यना साप हे लय्‌ताः वल। वाःपतिकं ज्याझ्वः दय्‌काः नं हानं तपं नं दय्‌कादीगुलिं छिगु कुतःयात न्ह्याक्व हे च्वछाःसां कम हे जुइ। उखुन्हु मिजः न्यनाः नं कमेन्ट याये मलाःगुलिं लिपा हे जूसां छितः सुभाय् बियाच्वना। आः थौंयागु मिजः नं पूवंके न्यना। खला, म्ये न्यने कि पूवंके न्यनेगु खः, थौंया ज्याझ्वःयात नं यक्व यक्व सुभाय् दु। थ्व कौ ला नेपाल संवत्‌या दकलय् लिपांगु ला खः। छुं दिं लिपा नेपाल संवत्‌या न्हूदँ 1144 सुरु जुइ। न्हूदँ नेपाल संवत् 1144 न्ह्याइगु लसताय् छिं पक्का नं नेपाल संवत्‌या बारे छुं अनुसन्धानात्मक लेख ब्वनी तिनि धकाः आशा यानाच्वनागु दु नि। थौं हे नेपाल संवत्‌या बारे च्वयेगु भचा सान्दर्भिक जुइ मखु, उकिया बारे लिपा हे जक खँ ल्हाये मालीक मज्यू ला धकाः चाहिँ नि मदनमान राजभण्डारीजुं च्वयादीगु जुल। राजभण्डारी भाजु, छिगु इनाप कथं थौंया ज्याझ्वःया दकलय् च्वय् चाहिँ नि सत्यमोहन जोशीजुं च्वयातःगु पति नेपाल संवत्‌या बारे चाहिँ नि छकूचा चाहिँ नि जिं ब्वनागु जुल। थ्व छिगु इनापयात सुभाय् दु। अले थथे हे रमेश कपालजुं नं च्वयादीगु दु। नेवाः मिजः ल्याः 130 या न्यंपिन्त जिगु ज्वजलपा व अभिवादन। थुगु ल्याः नं सदां थें वयेवं हे न्यना। थुगु ल्याः नं बां हे लाः व न्यने खनाः थःम्हं थथे भाग्यमानी ताय्‌काच्वना। थ्व ब्वय् नं छसिकथं रामकृष्ण दाइया न्हूदँ नाप स्वाःगु जागरण म्ये शाक्य सुगत अर्थात् धनरत्न शाक्यया मनोवैज्ञानिक म्ये, राजु शिखराकारया ईनं हंगु म्ये, ध्रुव ताम्राकार व रिता महर्जनया ज्वःम्ये धुंकाः जुनु श्रेष्ठया लुमन्ति म्ये हाय्‌कादिल। थुकिया अलावा जयेश्वरमान प्रधानयागु धुन छगू इलय् भाइरल जुइधुंगु कुसुम नेपाल व बृजेश श्रेष्ठया मैचा छंगु ख्वाः गुलि बांलाः ब्वलया न्यने यइपुगु धुन नं छाय्‌पाः यानाः झीसं न्यने खन। थ्व सहित अन चित्त व मतिमरुम्ह मनुखं थःत न्ह्याक्व हे गुण याःसां यात मदइगु बाखं कनादिल। थथे हे मतिमरुपिनिगु सन्दर्भय् छत्वाःचा खँ न्ह्यब्वये। सि न्ह्याक्व बेक्वःसां तप्यंके फइ, तर मनू बेक्वत कि तप्यंकेत न ज्याभः दु, न त मेसिन हे दु धइगु हसना दुगु बाखं नं न्यना। ताःहाकःगु चाहिँ नि कमेन्टया लागि सुभाय् दु। तर रमेश कपालजु, छिगु चाहिँ नि थ्व कमेन्टय् चाहिँ नि छगू चाहिँ नि खँग्वलं जितः मन सालाकाल हला। उकी चाहिँ नि थ्व सहित अन चित्त व मतिमरुम्ह मनुखं धाल। थन अन चित्त धइगु शब्द जिं न्यने मनंनि। थ्व अन चित्त धइगु चाहिँ नि मति बांमलाःम्ह, मखुला, मति कुराम्ह, भचा मन बांमलाःम्ह धाःगु पति जुल। अन चित्त धाःगु पति खँग्वः झी नेपाल भाषाया डिक्सनरी जिं लुइके मफुत। थ्व खँग्वःत नं डिक्सनरी चाहिँ नि दुमथनाच्वंगु यक्व हे दु। अय् चाहिँ नि थ्व पति चाहिँ नि शब्दकोशय् दुथना मच्वंगु पति खँग्वःत नं झीसं छ्यला हल धकाः धाःसा लिपा संस्करणय् हानं चाहिँ नि दुथ्याके फइ। अले थ्व धइगु चाहिँ नि झीगु हे छगू सम्पत्ति नं खः धइगु चाहिँ नि जितः मतिइ वल। छिगु कमेन्टया लागि चाहिँ नि यक्व यक्व सुभाय् दु। सुदेश लाकारजुं थुकथं च्वयादिल, ज्वजलपा भगवान शरण दाइ। न्ह्याबलें थें 130कःगु ज्याझ्वः न्यने दयाः जि अतिकं लय्ताः। थथे मदिक्क ज्याझ्वः न्ह्याःवनाच्वंगु धइगु हे ज्याझ्वलय् दुगु फिलिङ्सं यानाः खः। दाजुया थुगु ज्याझ्वः जक मखु, बाखं, चिनाखँ न्यनेबलय् नं थः हे उकी दुहां वनाः संवेदना जाःगु न्ह्यब्वया यानाः हे बाखं, च्वखं, चिनाखँ नं न्ह्यन्ह्यथं लोकं ह्वाना वनाच्वंगु खः। म्ये हालीबलय् नं म्ये ग्वः लय् न्ह्याक्व हे बांलाःसां म्ये हालीम्ह उकी दुहां वने मफुत धाःसा व म्ये रस दइ मखु। थ्व हे झ्वलय् थुगु ज्याझ्वः थीथी सवाःया म्ये न्यने दइगु झ्वलय् नकतिनि जक संगीत ख्यलय् उदयमान जुयाः दँ झाःम्ह न्हूम्ह गायक राजु शिखराकारया सलय् थथे हे फिलिङ्स दुगु जिं चाय्का। 130कःगु ज्याझ्वलय् हाय्कादीगु दक्व म्येत बां हे लाः। न्हूपिं कलाकारपिनिगु झ्वलय् रमेश कपालजुया म्ये, सुमन तुलाधरया लय् व राजु शिखराकारजुया सलय् हाय्कादीगु ल्यासे जुया वःलिसे जितः म्ये नं कम मजू। बरु छता खँ, म्ये च्वमि व थुगु ज्याझ्वःया नियमित न्यंमि नाप कमेन्ट यानादीम्ह रमेश कपालया भाजु छम्ह हे खः ला थें शान्तराज दाइ धकाः चाहिँ नि सुदेश लाकारजुं च्वयादीगु जुल ला। म्ये च्वमि व कमेन्ट यानादीम्ह रमेश कपाल निम्ह छम्ह हे खः। अले मेगु कमेन्ट चाहिँ नि थन बाकी दनि। मेगु छगू नं हनेबहःम्ह भाजु केदार श्रेष्ठजुया तीर्थ न्यने मखन धाःसा भचा ग्वः छु धायेगु। सुभाय्। मतिइ मभिंम्हय्‌सिगु बाखं नं झीगु समाजय् धकें उलातःगु दु, बांलाः धकाः चाहिँ नि वय्‌कलं सुभाय् धयादीगु जुल। अन सुदेश शिलाकारजु, आः थुसी केदार श्रेष्ठजुया चाहिँ नि कमेन्ट नं वःगु दु। वय्‌कःया चाहिँ नि ल्यापटप चाहिँ नि बिरामी जूगुलिं चाहिँ नि वय्‌कलं चाहिँ नि थ्व टिप्स हे हयादी मफु खः। आः हानं चाहिँ नि छुं टिप्स वःगुलिं वय्‌कःया टिप्स थौं न्यंकेगु बिचाः यानागु दु। आः न्यनादिसँ केदार श्रेष्ठजुया टिप्स हे। थौंया टिप्सया मेगु हे सवाः दु, न्यनादिसँ। फिल्म कहानी किस्मत की फिल्मय् किशोर कुमारं हालातःगु छपु म्ये दु, रफ्ता रफ्ता देखो आँख मेरी लड़ी है। थ्व म्ये दथुइ दथुइ हिरोइन रेखां मैंने ऐसा तो नहीं कहा था धकाः डायलग नं धाइगु दु। म्येया एल्बमय् थ्व डायलग धाःम्ह रेखा हे धकाः उल्लेख यानातःगु दु। तर थ्व डायलग धाःसा मेम्ह हे छम्ह गायिकायागु जुयाच्वन। थ्व खँ धाःसा रेखां हे नं मस्यूगु जक मखु, संगीतकार जोडी कल्याणजी आनन्दजी व रेकर्डिङय् दुपिं मनूत बाहेक सुनां हे मस्यूगु जुयाच्वन। तर थ्व म्ये न्यनेसाथं हे मोहम्मद रफीं धाःसा थ्व डायलग धाःम्ह थ्व गायिका धकाः सीकाकाल। जूगु छु जुयाच्वन धाःसा, म्येया रेकर्डिङया लागि दक्व तयारी पूवनाः नं डायलग धायेमाःम्ह हिरोइन रेखा धाःसा अत्तापत्ता हे दुगु मखु। रेकर्डिङया ज्या रद्द यायेमालीगु अवस्था तकं वल। तर रेकर्डिङ रद्द यायेगु धइगु फिल्मया आर्थिक भार अप्वय्केगु जूनिगु खः। उकिं वया थ्वया मस्याः संगीतकार कल्याणजी आनन्दजी मध्ये आनन्दजीं सुइत थ्व डायलग धाय्के माली धकाः स्टुडियों पिने वःबलय् बजार वयाच्वंम्ह थुम्ह गायिका नापलात। संगीतकार कल्याणजी आनन्दजीया लागि थुम्ह गायिका लक्की साइबिर जुइ धुंकूम्ह गायिका नं खः। आनन्दजीं उम्ह गायिकायात थथें स्टुडियो वनेमाल धकाः च्वय्कल। तर गायिका धाःसा छुं प्लान हे मदुगुलिं वनेत तयार मजू। आनन्दजीं छकः ला स्टुडियोय् नु धकाः कर यासेंलि गायिका स्टुडियोलय् वन। थ्व हे गायिकायात हिरोइन रेखां धायेमाःगु डायलग धायेत धाल। गायिकां थः गायिका जक खः, थथे डायलग ल्हाये मसः धाय्क धाय्क हे म्ये रेकर्डिङ जुल। गायिकां डायलग नवाःगु तसकं फित जुल, तर थुम्ह गायिकां छगू शर्त तल कि थ्व डायलग जिं नवाःगु धकाः उल्लेख याये मते धकाः। शर्त सकसिनं मानय् जुल। थुकथं म्येया डायलग थ्व गायिकां ल्हाःगु धकाः गोप्य हे जुल। तर मोहम्मद रफीं थ्व म्ये न्यनेसाथं हे थ्व म्ये डायलग ल्हाःम्ह गायिकायात म्हसीकाः थःथाय् सःतल। थज्याःगु भारभुरे ज्या याना जुल धकाः मोहम्मद रफीं आः थःत ब्वःबीगु जुल धकाः थ्व गायिका ग्याग्यां रफीथाय् वन। मोहम्मद रफीया फुक्क धइथें स्टेज शोलय् मोहम्मद रफीयात साथ बीम्ह थ्व हे गायिका खः। मोहम्मद रफीं थ्व गायिकायात तसकं मानय् नं याः, अले थ्व गायिकां नं मोहम्मद रफीयात तसकं सम्मान याः। मोहम्मद रफीं ब्वःबीगु सट्टा थ्व गायिकायात धाल, छंगु ज्या तसकं बांलाः, छं तसकं बांलाक डायलग धाल, तर रेकर्डय् थःगु नां छाय् मतयागु? उगु इलय् थ्व म्ये तसकं पपुलर जूगु खः, उम्ह गायिका खः उषा तिमोथी। न्यनादिल साहित्यकार केदार श्रेष्ठपाखें प्राप्त जूगु छकू चाकुमाकू टिप्स। टिप्सया लागि केदार श्रेष्ठजुयात यक्व यक्व सुभाय् दु। आः दकलय् लिपांगु छगू चाहिँ नि कमेन्ट ब्वने, अले चाहिँ नि कमेन्ट क्वय् चाल। थ्व कमेन्ट दु ब्रह्मदेव श्रेष्ठ, वय्कलं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तराजजु, दकलय् न्हापां सदां थें नेवाः म्हिगः 130 या लागि छपिन्त यक्व यक्व सुभाय्। ज्याझ्वः क्वचाय्क व पूवंक मन्यंसें कमेन्ट याये थाकुलिं थौं मंगलबार ई चूलाकाः जक क्वचाय्क व पूवंक न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् हनेबहःम्ह भाजु रामकृष्ण दाइया सलय् थ्वःगु न्हूदँया शुभकामनापं स्वापू दुगु न्हापांगु म्ये हाय्के न्ह्यः जाजरकोटय् भुखाचं मदुपिनिगु नामय् बिचाः हाय्का व न्हूदँ वल कि ल्यासे ल्याय्म्हतय् लिमलाइगु खँत प्रस्तुत यानाः दकलय् लिपा जुनु श्रेष्ठया सलय् थ्वःगु मतिनाया म्ये हाय्काः क्वचाःगु ज्याझ्वः 130 नं न्हापा लिपा थें तसकं हे बांलाः ताल। अथे ला ज्याझ्वलय् थ्वःगु दक्व म्येत बां हे लाः। उकी मध्ये भाजु रमेश कपालीजुया रचना, भाजु सुमन तुलाधरया संगीत व राजु शिखराकारया सलय् थ्वःगु ल्यासे जुया वःलिसे जितः नं तुइ थाकुल म्ये, धनरत्न शाक्यया सलय् थ्वःगु किपा नाप स्वापू दुगु म्ये, अथे हे ध्रुवलाल ताम्राकार व रिता महर्जनया ज्वःम्ये जितः तसकं यःताल। हनेबहःम्ह भाजु जयेश्वरमान प्रधानया न्ह्याइपुसे च्वंगु धुन व स्वकू छुनाखँ व छुनाखँ नाप चाहिँ नि स्वानाच्वंगु वाक्य नं च्वछाये बहःजू। मति व चित्त बांमलाःपिन्त न्ह्यागु हे याःसां चित्त बुझे याये थाकु धइगु धापू नाप स्वापू दुगु कांया बाखं नं न्ह्याइपुसे च्वं। बाकी कमेन्ट भाजु रमेश कपालीजुया कमेन्ट नाप सहमत यासें जिगु कमेन्ट थन हे क्वचाय्का। सुभाय्, जय मांभाय्, मेगु सञ्चरबार हाकनं नापलाये। कमेन्ट ब्वनीगु क्वचाल। कमेन्ट यानादीपिं व न्ह्यःने वयाच्वंगु स्वन्ति व न्हूदँया लसताय् भिन्तुना बियादीपिं छिपिं सकसित यक्व यक्व सुभाय् नाप जिगुपाखें नं भिन्तुना देछायाच्वना। आः म्ये न्यनादिसँ, गबलें कविता गबलें म्ये। म्ये हालातःम्ह मिलन नेवाः, रचना चन्देश्वर महर्जन खः, अले संगीतकार अमरराज शर्मा। गबलें कविता गबलें म्ये, गबलें दय्कल जितः गजल, यःयः गुलसय् वं चित्त द, लसता जुल थ्व मिखा सजल। गबलें कविता, गबलें म्ये, गबलें दय्‌कल जितः गजल। छुं दय्‌कल वं जीवन हे जुया। छुं दय्‌कल वं जीवन हे जुया। नुगलं थः हे भाःपिया। मतिनां कुचुकुचु मिंकल द। मतिनां कुचुकुचु मिंकल द। हर्षं जुल थ्व मन चञ्चल। गबलें कविता, गबलें म्ये, गबलें दय्‌कल जितः गजल। भ्वंतय् च्वल वं नुगलय् च्वल। भ्वंतय् च्वल वं नुगलय् च्वल। जिगु रूप व बैसं फुक्क वल। थीथी नां बिल वं जितः। थीथी नां बिल वं जितः। स्वां थें सुन्दर, खुसि थें निर्मल। गबलें कविता, गबलें म्ये, गबलें दय्‌कल जितः गजल। यःयःगु लसय् वं जितः द। लसतां जुल थ्व मिखा सजल। ला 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 ला, ला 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 ला। हो, ला ला। न्यनातनादिल शान्तराज शाक्यपाखें 131गू नेवाः म्ये ज्वः। स्वन्तिया न्हापांगु नखः लक्ष्मी पुजा। आः लक्ष्मी पुजाया बारे छत्वाः खँ ल्हाये। लक्ष्मी पुजा धकाः लक्ष्मी द्यः, महालक्ष्मी, वसुन्धरा व अन्नपूर्णायात पुजा याइगु खः। म्ह पुजाबलय् मन्दः चुयाः गथे छिसय् वसय् ब्वयाः खेँय् सगं तयाः धलं दनी, धलं दने धुंकाः भ्वय् नइ थें लक्ष्मी पुजा खुन्हु नं धुकुतिइ च्वंम्ह लक्ष्मी द्यःयात, लक्ष्मी द्यःया न्ह्यःने मन्दः थानाः छिसय् वसय् ब्वयाः खेँय् सगं बियाः पुजा याइ। लक्ष्मी पुजा याइबलय् लक्ष्मी द्यःयात चय् प्यता घासा तयाः थाय् व न्ह्यच्याकेमाः, नापं चिनेम्ह किसिचा नं छायेगु चलन दु। लक्ष्मी द्यःयाथाय् न्ह्यःने चिनेम्ह किसिचा ब्वयेमाःगु खँ दुथनाच्वंगु छपु म्ये न्यनादिसँ। न्हूदँ म्हिगः थें थौं नं वइच्वन, सखे कन्हय् नं वइतिनि जुइ। थ्व हे म्ये च्वनेगु क्वय् झ्वलय् थुकथं नं च्वयातःगु दु, बहनी झिलिमिलि लक्ष्मी द्यःयाथाय् चिनेम्ह किसि नं ब्वइतिनि जुइ। थ्व म्येया रचनाकार दुर्गालाल श्रेष्ठ खः, हालातःपिं अमरराज, रोलेन पौरुष, संगीत तयातःम्ह अमरराज शर्मा। न्हूदँ म्हिगः थें थौं नं वइच्वन, न्हूदँ म्हिगः थें थौं नं वइच्वन, सखे कन्हय् नं वइतिनि जुइ। मुसु मुसु गंपाः मोहनी छाय्‌पाः, मुसु मुसु गंपाः मोहनी छाय्‌पाः, स्वां व सिन्हः ला सइतिनि जुइ, स्वां व सिन्हः ला सइतिनि जुइ। पतिकं बी जक नुगलय्। सिरि सिरि पतिकं ति जक नुगलय्, धुन धना सिरि थ्वइतिनि जुइ। धुन धना सिरि थ्वइतिनि जुइ। क्वहां वयाः झी छेँखा पतिकं नकतिनि म्हिलाः नं थ्वइतिनि जुइ। क्वहां वयाः झी छेँखा पतिकं नकतिनि म्हिलाः नं थ्वइतिनि जुइ। न्हूदँ म्हिगः थें थौं नं वइच्वन। थुलि हे न्ह्यइपुक छिमिथाय् कःसि। थुलि हे न्ह्यइपुक छिमिथाय् कःसि, गोदावरी नं वइतिनि जुइ। गोदावरी नं वइतिनि जुइ। बहनी झिलमिल लक्ष्मी दय्‌थाय् चिनियाम्ह किसि नं वइतिनि जुइ। बहनी झिलमिल लक्ष्मी दय्‌थाय् चिनियाम्ह किसि नं वइतिनि जुइ। न्हूदँ म्हिगः थें थौं नं वइच्वन। खेलु इतःया धनजलं नं। खेलु इतःया धनजलं नं मन्ददथुइ खइतिनि जुइ। मन्ददथुइ खइतिनि जुइ। यःम्ह झीम्ह जूसां उखुन्हु छकः निं छिमिथाय् न्ह्याबलें वइच्वने जुइ। यःम्ह झीम्ह जूसां उखुन्हु छकः निं छिमिथाय् न्ह्याबलें वइच्वने जुइ। न्हूदँ म्हिगः थें थौं नं वइच्वन, न्हूदँ म्हिगः थें थौं नं वइच्वन, सखे कन्हय् नं वइतिनि जुइ। मुसु मुसु गंपाः मोहनी छाय्‌पाः, मुसु मुसु गंपाः मोहनी छाय्‌पाः, स्वां वसिनं ला सइतिनि जुइ, स्वां वसिनं ला सइतिनि जुइ, स्वां वसिनं ला सइतिनि जुइ। आः ल्हासाय् व्यापार नाप स्वानाच्वंगु छपु पुलांगु म्ये न्यनादिसँ। झाल प्राण परदेश नुगल मछिन दैव, हाय हाय जि पुरुष गन नं मखना दैव। थ्व म्ये चाहिँ नि संगीत संयोजन कान्छा बुद्ध बज्राचार्य खः, हालातःम्ह कमला श्रेष्ठ। झाल प्राण परदेश नुगल मछिन दैव, हाय हाय जि पुरुष गन नं मखना दैव। झाल प्राण परदेश। थ्व म्ये चाहिँ नि गीता खड्गीजुं इनाप यानादीगु खः। वय्‌कलं चाहिँ नि किजा पुजाया म्ये छपु हाय्‌कादीत इनाप यानाच्वना धकाः च्वयादीगु दु। अय्‌जुयाः जिं किजा पुजाया म्ये ज्वना वया। किजा पुजा यायेत जिं ला ग्वय् स्वांमाः हनेत्यना, पुजा यायेत माःगु जुलं धकिं जाय्‌क तये धुन। म्ये हालातःम्ह सुलेन्द्र शाक्य व सरिता साही, म्ये च्वयातःम्ह आनन्दरत्न बज्राचार्य, अले संगीत तयातःम्ह मनराजा नकःमि खः। किजा पुजा यायेत जिं ला ग्वय् स्वांमाः हने धुन, पुजा यायेत माःगु ज्वलं धकिं जाय्‌क तये धुन। किजा पुजा नखःथौं ला मन चंचं धयाच्वन। किजा पुजा याकेत जिं तताया ला स्वयाच्वना। किजा पुजा यायेत जिं ला ग्वय् स्वांमाः हने धुन। किजा पुजा याकेत जिं तताया ला स्वयाच्वना। जि किजा भिंगु ज्याखँय् न्ह्यज्याः वने फयेमा सदां, भिं उसाँय् व सुख शान्ति जीवन सुथायेमा। ततायागु माया जितः व थें मेगु मजू तःधं, ततां बीगु सुवाः जितः उपहार सिबें तःधं। किजा पुजा यायेत जिं ला ग्वय् स्वांमाः हने धुन। किजा पुजा याकेत जिं तताया लँ स्वयाच्वना। किजा पुजा स्वन्ति नखः झःझः धाय्क हने सदां। किजा व तताया माया ल्यनाच्वने सदां सदां। किजा पुजा स्वन्ति नखः झःझः धाय्क हने सदां। किजा व तताया माया ल्यनाच्वने सदां सदां। किजा पुजा यायेत जि ला ब्वय् स्वांमा हने धुन। पुजा यायेत माःगु ज्वलं धकी जाय्क तये धुन। किजा पुजा नखः थौं ला मन चंचं धयाच्वन। किजा पुजा याकेत जिं तताया लँ स्वयाच्वना। किजा पुजा यायेत जि ला ब्वय् स्वांमा हने धुन। किजा पुजा याकेत जिं तताया लँ स्वयाच्वना। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपतय् उखुन्हु तिनि प्राप्त जूगु छपु न्हूगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये हालातःम्ह पति गायक चाहिँ प्रवेशमान शाक्य खः, गायिका सोनी राजभण्डारी। थुकिया रचनाकार पवन जोशी खः, अले संगीतकार चाहिँ प्रवेशमान शाक्य खः। न्यनादिसँ छपु क्वाःक्वाःगु न्हूगु म्ये। गुलि जक हिसि दु। न्यनाच्वनादिल 131गू नेवाः म्हिगः। ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकसित सुभाय् बियाच्वना। न्ह्यःने वयाच्वंगु स्वन्ति नखः व न्हूदँ झःझः धायेमाः। मेगु सञ्चरबार 132गू नेवाः म्हिगः ज्वनाः हानं नापलाः वये। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।